हेलो। एक घाव हेलो। दो घाव हेलो। तीन अउ चार घाव हेलो। बस, बस, बस। बंद, ठीक है। रात भर हेलो। बेरा के पंगपंगात ले हेलो। चोजन बर हेलो, सोसन बर hello. Hello my dating, hello. ऐ कस गा, तुमन मोला देखत हो ना? बने जोर से चिल्लाओ ना। अउ तुहू मन देखत हो ना बहिनी? त महू तुमन ला देखत हों का? ए ओ दयालाल सिन्हा ल जानथव? ओ हमर भांटो ताय ओ। पहिली ओकर बर बिहाव नी होइस त पहिली मुही ल देखे बर गे रिहिस ओ। बापकिन ओ, मोला देखे बर गे रिहिस, मोला पसंद कर डरिस। बापकिन, मैं फाइनल होवइया रहेंव, ते हमर बड़े बहिनी झोझा झपा गे। ते वो फाइनल हो गे, मैं रिजेक्ट हो गेंव। ते हमर भांटो मोला नेवता दिस कि हमर गांव में बड़े जन प्रोग्राम करवाथन, आबे, आबे कहिके। ते पहिन ओढ़ के संभर के जइसने बस में बइठ के उतरेंव गांव में छुरा में, इहां टूरा मन भारी मनचला, भारी पुचपुचात। मैं बस ले उतरेंव, तारे के टूरा मोला देख के गाना गावत हे, तेरे मस्त मस्त दो नैन, मेरा दिल का ले गया चैन। अउ रोगहा लुंगी ल पहिरे रहय, ओकर चैन ह उतरही हो। फेर बस्ती भीतरी खुसरेंव, एक झन टूरा फेर मोला गाना गावत देख के, चाहेंगे हम तुझे सांझ सबेरे। तब मैं कहेंव, अउ मंझनिया रे, अउ मंझनिया? त का कहत, ठेकेदारी काम में जाता हूँ ना। ये टूरा मन के बारे में बताओं, सोच ले समझ ले, सोच ले समझ ले, बम्बई मिठाई, बम्बई मिठाई। ये छुरा के टूरा मन ला छू देबे तहन पोंच ले। ओसने वो दिन के बात हे, हमर घर में जाके हमला का कहत हे, ओ गणेश के चंदा दे, गणेश के चंदा दे। हमू कहेन गणेश ला देख लेबो रे भइया, तेकर पाछू चंदा ल देबो। अउ जाके गणेश ला देखेन त गणेश के चिपरा छूट गे रहय, ओकर आँखी में छींटा भी लगा, चंदा दे बाबा, ले भल बता। ओसने घूमत घूमत ओ दिन दइहान कोती चल देंव, दू चार चोता गोबर ला बीन परेंव, अतके अनित करेंव। ते वो दाऊ घर के टूरा हमला का कहत हे, ओ गोबर ला कार बीनत हस, गोबर ला कार बीनत हस, जानो मानो दाऊ के गोबर हो। हमला बड़ा जीवा। तुमन मने मन कहत हो, ये कोन गांव के माई लोगन आगे छुरा में, मार फलल फलल धान का सोसावत कहिके। अई मिही तांव कचरा हो। मोरो उपजन बाढ़न भारी तमाशा, भारी नाटक। मोर दाई ह मोला एक ठन सुआ से पढ़ पढ़ के बताय, बेटी, मोर सरी उमर खसल गे, त बुढ़ौती काल में भगवान चिन्हिस, त तोल पेट में रहेंव, अमल में रहेंव। तैं बुढ़ौती काल में चिन्हेस भगवान, अइसे कि रंग रंग के देवी देवता सुमरो कहे हो, हे भगवान, बुढ़ौती काल में चिन्हे हस, टूरा पीला हो जातेंव, बाबू पीला हो जातेंव, डीह म दिया बरइया हो जातिस कहिके, रंग रंग के देवी देवता सुमरो कहे गा, कभू करिश्ना भगवान, त कभू राम भगवान, त कभू शाहरुख नी सलमान भगवान ला सपनाव कहे। आधा सीसी मनखे कलल कलल जीव करे, काला खांव, काला बचांव, कइसे कटव? कलमी आमा ला गुदा सुद्धा खात खात गोही सुद्धा लेटव। राग पाटिल का। ए, का कहिबे गा, ठउका डिलीवरी के दिन में हमर दाई ह पीरा के मारे आकुल बाकुल होगे। गंवई गांव कहीं साधन व्यवस्था नहीं, गांव भर देखो, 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 अस्पताल लेगो, अस्पताल लेगो किहिस। हमर ददा उत्ता धुर्रा साइकिल ला निकालिस अउ मोर दाई पूजा कैरियर में बइठार के हमर ददा उत्ता धुर्रा साइकिल ला ओटत, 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 ओटत। अउ हमर दाई बिचारी कलप कलप के रोवत रहय, अउ मैं अपन दाई के पेट भीतरी खुसरे खुसरे खुल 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 हाँसत रहय। हमर ददा साइकिल ला ओटत हे, ओटत हे, ओटत हे, ओटत हे, ओटत हे, हुरहा गोल्लर आघू म आगे हो। गोल्लर ला देख के हमर ददा झझक गे, झझकिस त हुरहा मोर दाई सुद्धा घुरवा म कूद दिस। अब घुरवा म दुए झन कूदे हे, त दुए झन निकलना चाहिए। तीन झन, तीन झन दाई निकले। मोर दाई मोला ऊंचे डिलीवरी हो गे गा। चे कचरा माटी के लइका पान कहिके मोर नाव कचरा धर दिस बहिनी। ते का कहिबे वो बुढ़ौती काल के लइका कहिके बिकट मया, बिकट दुलार, बिकट मया, बिकट दुलार। सौंखे सौंखे मोर कच्चे चुमाना में बर बिहाव कर दिस। ते संगे गवन संगे पठौनी, ठौका पठौनी के दिन हमर ददा भारी चौतरा। पहली पहली बेटी हमर ससुरार जाथे, ससुरार में कोन जनी सुख पाही दुख पाही कहिके लघियात मोला कंट्रोल में लेके तौलइस। ते बाप किनका घोस घिस ले 1 कुंटल रहे में, 1 कुंटल। बे अपन मइके में तरिया दे नहाए खोरे बर जाओ नहीं, त मोर हम टुरा मन देखे मोला का कहे, "खुद रे छत्रपति कचरा बाई आवत।" दुखम सुखम महीना 15 दिन ससुरार में रहे, मोर ददा फेर आगे लेगे बर। पहली तीजा कहिके फेर मइके गेंव, फेर मोर ददा कंट्रोल में लेके तौलइस, ए 15 दिन में घूर के खिया के 15 किलो होगे। त देख, आज मोला 20 साल ससुरार आए होगे, ए मंदहा पियकड़ू बरोबर मीठ बोले नहीं जाने वो। फकत दारू भट्टी, दारू भट्टी, दारू भट्टी, अउ कोनो काल घर में आथे त मार गारी। फकत एक एक बात ला घोरथे, तोर ले पाछू पाछू आए तेकर लोग लइका होगे, तोर कैसे कहीं नहीं होय, त का मैं फुसका करांव। बहुत बेलपत्ती चाउर चढ़ान शंकर भगवान में, भगवान के आँखी में पथरा कटरावा। ले भल बता, इही रिस रिस मा एक दिन भकानन डॉक्टर करा गरियाबंद चेक करवाए बर गे रहेंव। ते भकानन डॉक्टर चेक करिस अउ चेक करके मोला किथे, "तोर में किसी प्रकार से, कोई प्रकार से कोई खराबी नहीं है भौजी।" त महूं केहेंव, "कैसे नोनी बाबू नहीं होता रे डॉक्टर बाबू?" त डॉक्टर का किथे, "भैया को भी चेक करना पड़ेगा।" मैं केहेंव, "डॉक्टर मन कब ले अगमजानी होगे का? इलाज करवाल में मोर बीमारी बताती दई।" त डॉक्टर का किथे, "भैया को भी चेक करना पड़ेगा।" मैं हर रस ले केहेंव, "ओकर ला का फुसका चेक करबे? ओकर तो मुठा भर मांस नहीं, ठोमा भर लहू नहीं, जुच्छा हड़ा गुदाम तय, क्यों चेक करा?" बोले, "चेक कर।" यहाँ का रंग रंग के किस्सा हो। हमर दाई हमला बताए बहिनी, बेटी जब हमर देश आजाद होइस, त ओ समय सरकार का कहय, छोटा परिवार, सुखी परिवार, हम दू, हमर दू, हम दू, हमर दू। फेर दूसरा सरकार इत्ते का कहिस, एक रखेंगे, नेक रहेंगे, हम दू, हमर एक, हम दू, हमर एक। अउ हम कहत हन आज छुरा में, बिन बच्चे नींद परे अच्छे। ये बेंदरू बेंदरू नान नान टुरा मन हावे, वो दुनिया भर के गुटखा पाउच खाए सीखे हे, एकर बर हम दरद पीरा सके बा? ले भल बता, फोकट में हम दरद पीरा। आज के लइका मन नहीं जाने, नहीं जाने वो चार तेंदू छीता ला, काबर ओमन खावत हे बर्गर अउ पिज्जा ला। पहिली के सियान मन कहय टूरी मन ला रानी दुर्गावती अउ टूरा मन ला कहय पृथ्वीराज चौहान। आज तो टूरी मन होगे कैटरीना कैफ अउ टूरा मन होगे सलमान। मर गे दाई, नी बाचे परान वो। का कहिबे वो, खात हो ते अंग नहीं लगे हो, अंता सगुन आ तो उही रिस रिस मा ओ दिन हमर दयालाल सिन्हा भांटो घर गेंव। कहीं पैसा चला देते भांटो, छोटे मोटे बिजनेस करते जिए खाए बर कहिके। ते हमर भांटो बिकट दयालु बिचारा मोला बिजनेस करे बर छोट पैसा चलाइस, ते उही पैसा में छोटे मोटे बिजनेस करथंव, स्कूल के लइका मन बर खई खजाना बेचथंव, पिपरमेंट, चॉकलेट, नड्डा, बाबा जी ठुल्लू बेचत बैठे थव। का करबे जिए खाए बर कहीं न कहीं उदिम तो करे ल परे बहिनी। तुमन नहीं पतियाव बहिनी, ए मंदहा मन छटाक भर ला पीथे। अउ बघवा कस गुर्राथे, अउ थोरको नसा ल तो उतरन दे, खसवाहा कुकुर बरोबर लोम दे। एक दिन के बात हे, हमर घर के मंदहा लट लट दारू पिए रहा हो, मार लड़भी लड़भी से करत रहा है। अब पुलिस वाले देख के का कहत हमर घर के मंदहा, "अबे नमस्ते नहीं करता बे।" ओ पुलिस वाले ओ नमस्ते करिहो, दू लौठी मारिस, ते ओइला दी थाना भीतरी। ते का किबे वो, रात भर भुसड़ी, रात भर मच्छर, थमा पसर लहू ते चुहक डरिस। होत बिहनिया पुलिस वाले फेर निकालिस, "कैसे बे? रात में बहुत अटियावत रहे।" हमर मंदहा का किथे में न हो सरकार, नोहंव माई बाप, अंटियावत रहिस ते रात भर में उतर गे। अई रंग रंग के तमाशा हो। एसो हमर गांव में बिकट पानी गिरिस बहिनी, अभी पंद्रही में, ते बिकट आगी लगे ले चिखला हो। ते एक दिन के बात हे, 12 बजे रात के हमर मंदहा दारू पी के आइस, अउ जइसने घर के मुहाटी में आइस, चिखला माते रहे। हमर घर के मुहाटी में आइस, तहन बिछल के चित्ता गिर गे। तो ओही में ओइलछा में सुक्खा पाके कुकुर पिला सुते रहे, वो कुतरी, नानचुक कुतरी हे। ते मंदहा के बोरहा ल देख ले, जानो मानो घर में सुते हंव कहिके, अउ ओही कुतरी के पूछी ल धर के मार सहलावत। कचरा, अबे कचरा, आन दिन तो बने दू बेनी गथात रहे रे, आज कइसे साले एके बेनी मन ला मढ़ा डरे। रोगही कुतरी हमर मंदहा के मया ल पाके अपन थोथना ल ओकर थोथना डाहर लेगत रहा। वइसे भी मैं भारी आले देखेंव यहाँ का चरित्तर भगवान। कुकुर को चाब दिस, मरे बिहान लेके लकर लकर निकले। फेर रोगही कुतरी मोला देखिस तहां सुटू सुटू लगिस। आई, आई कुकुर भूंकथे का? आई, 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 आई कहीं में झपा जाबे मंदहा। आई उहू में रहा ना, मैं आथंव। ये तो करी बदमाशी हे। आधा रात के घर में आथे। आई उहू में रहा ना। आई, आई उहू में रहा। ते सुनथस रे प्रभु? काला भाई? ये दारू हमर समाज ला बर्बाद करत हे। हाँ, बिल्कुल ठीक है। हमर नवयुवक मन ला बर्बाद करत हे। एकर बर हमला कुछ करना पड़ही। कुछ ना कुछ तो करना पड़ही भाई। समझे? हमला ये दारू ला खतम करना पड़ही। दारू ला खतम? हाँ। हो जाही भाई। तब जाके ये समाज सुधरही। बिल्कुल ठीक। ते मोर साथ देबे रे? माँ कसम देहूँ भाई। त फिर एक काम कर। बोल, का करना हे? ये बाटल ला ते खतम कर, अउ एला मैं खतम करत हूँ। देख समाज कइसे नहीं सुधरही ते। चल पी जा। सुन ना भाई ईश्वर, ये ना बे, चखना बे। अबे फोकट के दारू में चखना नहीं लागे बे। पी जा। ये फोकट के दारू हे, नींद मारत हे। अबे पानी तो मिलाते रे। ए ईश्वर भाई, ये दारू हो गे खतम भाई। Very good. अबे सी काका। अबे फेंक मत, फेंक मत बेटा, ला एती। एकर अठन्नी मिलथे, समझे? बात करत हे। आजकल अब मत पी ना बे दारू बे, मत पी ना तो। अरे मत पी ना भाई रे। खाली पीले, खाली पीले रोकने का नहीं, दारू पीऊं तो मुझे टोकने का नहीं। खाली पीले, खाली पीले रोकने का नहीं, दारू पीऊं तो मुझे टोकने का नहीं। यही है राइट मेरा, यही डिलाइट मेरा, दारू फूटे तो उसे झोंकने का नहीं। तेरे चाची को मुझको टोकने का नहीं, दारू पीऊं तो मुझे रोकने का नहीं। मैं थोड़ी की लिड़िंग लाड़ंग हूँ, मैं थोड़ी की लिड़िंग लाड़ंग हूँ, मैं थोड़ी की लिड़िंग लाड़ंग हूँ। गंदी बात, गंदी, गंदी, गंदी। कुछ भी कहीं भी घुसेड़ देबे का रे? का होगे बे? एला अइसे नहीं कहा बेटा। तो? एला अइसे कथे। दारू लेके भट्टी पे वेट तेरा किया रे, खाली पीली 18 पेग दारू भी तो पिया रे। तोला केहेंव जा रे बेटा खारा लेके आबे रे, खाली डिस्पोजल गिलास धर के आगे रे। दारू तै पीथस अपन, खारा तै खाथस अपन, दारू तै पीथस अपन, खारा तै खाथस अपन, दूसर के खाथस भूसा लात। गंदी बात, गंदी, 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 गंदी बात, गंदी बात, गंदी, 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 गंदी बात, गंदी बात, गंदी बात। बिल्कुल गंदी बात है भाई। है नहीं बेटा, गंदी बात। हाँ। अब देख, चल घर और तेरे को खिलाता हूँ एक से एक आइटम। ए दिया, बोकरा खाथस? अबे तो दारू के बाद तो बोकरा चली। ठीक है बेटा, चल घर। और वो देख, अउ घर जाबे ना तो बिल्कुल चुप रहना। बिल्कुल चुप रहूं। जानथस काबर? काबर भाई? काबर कि हमर घर में एक भयंकर खतरनाक आइटम रहिथे। बिल्कुल चुप रहना। कचरा। हाथ होही बे, लंबा हे ना घर हवे। अबे त छुरा पटेल अस। हाँ, बड़े घर कमाथे बपरी हे। अबे कचरा। का हे? Open the door. अरे यहाँ का हो? एको अक्षर पढ़े नहीं, open the door. अबे घेरी बेरी झन घोर। Only open the door. तोर आँखी ल फोर। अउ भीतरी में नहीं। तो ददा पर ये देखे तोला कभू फुसनू। अबे मोला झींक देस रे। हैं? अउ मोर संगवारी ल कोन झींकही रे? वो झींक। हई? कहाँ तोर संगवारी वो खसवा हे का रोगहा हो? मार खसर खसर खजवात रोगहा। अबे मोर संगवारी रे। ए बेटा प्रभु, एती आ रे। कुकरी खाबे रे? अब बोकरा नहीं बनवाता बे। कैंसर हे बे। अच्छा, वो गरम पानी में छिलवाओं कि सूखा झिकवाओं? ये जैसे भी हो भाई, हाँ। लेकिन बनवा। I like it. वाह। अबे कचरा। हैं? कुकरी बना रे, छील के। बड़ा पूछो हो। अरे, 2 रुपये किलो चाउर छोड़ा बर पैसा नहीं। हम दाना नानक दाना दाना बर मोहताज हो जात। वो भी करबो त भाजी रांधे रे। दयालाल सिन्हा गले मिर्चा के फोरन दे। तो दादा खाना खवा दे। मंदहा फुसनो, शरम नहीं आए। तमाशा करत हे, तोला उसन के रांधो। अबे ते झगड़ा काबर करवाथस बे? देखे बे, साले 1 घंटा लो दो साले। कुकरा खाबे, बोकरा। तोर का विचार हे रे? नहीं खा भैया। का विचार हे बे, बता। अब भाई ईश्वर, हाँ। मोला हो गे निशा ज्यादा यार। हाँ तो? अब मैं सूत हूँ यार। सूत बे। इही जे भाई, सूत इही जे। ओला जानत हस कोने काय तेला? एक ठन कुरिया, एक ठन खटिया, एक ठन चूल्हा, अउ रोगहा भीतरी में सुतही, त का हमन गली खोर में सुतबो? तोला शरम नहीं आए? ए भैया, तोला निशा हो गे पप्पू, अपन घर जा गा गोलू, ए गुड्डू, अपन घर जा भैया, कस रे रोगहा। रोगहा देख ले, राम नहीं बोले, राम नहीं, अपन घर जाके नहीं मत रोगहा, हम अगर तमाशा करे बर आए रोगहा। काबर मारे वाला भाई? नहीं मारो, हमें पूछे अरे नहीं मारना नहीं से। हमें पूछना चाहिए। ते गलती करे। अब पिए खाए अपन घर जाके। अरे, मोर संगवारी नहीं संगवारी, का संगवारी रोगहा? मेहमान भगवान होथे। भगवान हे रोगहा। हमला पूछे नहीं। लेकिन ते गलती करे। हमला पूछे नहीं हे। ये गलत बात, गलत बात। ए! ये रे फटकान। ए फटकान। चल मोर बर बासी निकाल, खाहूं तहन सुतहूं वो। कोन फटकाने रे रोगहा? कोन फटकाने रे? लगा दो तीन चटकन रोगहा, रोगहा। देख ले, हमला फटकान, बासी निकाल, ओकर ददन रोगहा के। लेकिन ते मारे काबर हो बे? अच्छा मान, अच्छा मान। लेकिन ते मारे काबर? ते कैसे करबे? अरे नवा नवा संगवारी बनाना चाहिए, नवा नवा कनेक्शन लेना चाहिए। यहाँ का तो कनेक्शन रोगहा, हमरे कनेक्शन ल बिगाड़। लेकिन ते मार के गलत कर, अब देख ले तोर का। मेरा मारबे का? बिल्कुल मारूं तोला। मार। बिल्कुल मारूं बे। ले मार, ले मार, ले मार, ले मार, असल के बेटा तेरे, ले मार, ले मार। ले मार, ले तोरा पे सदा सुहागन मारूं रोगहा, ले मार। ले पाले मार, आज सदा सुहागन मारूं रोगहा ला। कोन डहन घिस गे? पिछलथे रे सर। अतका दिन ले मारे ले सीखे, कैसे मारथे? मारना मारत हस। अरे गोड़ू, तमाशा करत हस। ते मोला मार देस रे। हाँ, मार देन। मोला मार देस। मार देन। अपन के पति ल मार देस। अत अपन के पति ल नहीं मारबे का, दूसर के पति ल मार देबे। सही मारे ते मजाक में बे? सहीच में, सहीच में। तब तो ठीक है। काबर? काबर कि मोला मजाक बिल्कुल पसंद नहीं है भाई। तेहा ना ज्यादा दिमाग झन लगा। ओ दिन मैं कचरा फेंके जात रहेंव। तो वो गरियाबंद वाले हमर भांचा राजू जानथस वो? कुछ बोलिस हे का वो राजू में बता। कैसे करबो? अभी चीर के रख दूं मैं, हाँ। काला? ये गमछा ला। भाई, हम कहा था सोलान हमर राजू भांचा होटल वाले, ते ओकर घर डहन जात रहेंव। हाँ। तो देखिस तहाने में चिल्ले जे मामी कि त टुप टुप पाँव परे। अच्छा। का कहा भांचा देख ले मामी। मामी, ये पेपर में छपे हे, हाँ। कोन गांव में 40-50 झन मन दारू पी पी के मर गे कहिके। 50 झन मर गे? 50 झन मर गे। दारू पी के? दारू पी के पेपर में छपे हे का? पेपर में भी छप गे? हाँ, वो कहा देख ला मामी। अरे साला। ममा ल समझा देबे, वो दारू पीके मर जाही, त ते रांड़ी हो जाबे, त तोरो कोनो नहीं पूछी गो। अइसे बोलिस हे? हाँ, वो बंद कर दे। अइसे बोलिस हे? बोलिस भांचा वो। कल से बंद। कल से? कल से बिल्कुल बंद। तोर पाँव परत हों राजू भांचा। तोर बात ला तो कट ले मान गे तोर ममा। कल से कटाकट दारू बंद। ना वो? अबे पेपर बंद। अरे कल से पेपर बंद। पेपर पढ़ के ते हमला नसीहत देबे रे, हमला। हैं? हाँ, ते कहत हस, त तोला कुछ छूट दे सकथों? ते मरबे, ते हा ढोकबे ढोड़िया, मोला का छूट देबे? छूट के मतलब कि अब हम साल में दुए दिन पीबो बस। साल में? 2 दिन। हे घटा रानी मैया, मैं चूरा ले उंडत उंडत तोर दर्शन करे बर आहूं दाई। साल के पहली दिन कोन दिन पीबे? पहली दिन? हैं? मोर जन्मदिन रही तब। ते बिहन से शुरू करबे अउ रात के सुतत तोर हैप्पी बर्थडे मना लेबे वो। तोर कदाप नहीं मनन बाप की रो। अउ दूसरा दिन? दूसरा दिन? हैं? मोर जन्मदिन नहीं रही तब। रात दिन मरहूं नहीं कहा ढोड़िया, फुसनो पियकड़ू। दूसर दिन? ते का समझथस रे? हम एला छोड़े के कोशिश नहीं करे। का कोशिश करे हस? हम सोचे रहे। का सोचे? ये दारू ला छोड़ दो, हैं? अउ तीरथ नहा के आबो, अइसे सोचे रहे। वाह, गंगा नहा जाहूं कहत रहे? हाँ। बहुत बढ़िया सोचे रहे राजा। सोचे रहे ना। हाँ, त का होगे फेर? फेर सोचेन, हैं? ये दारू ल काकर कन छोड़न? काबर? सब तो इहाँ मंदहा मंदहा भरे हे। हम छोड़बो तहन ये मन पी दिही। तेकर ले हमी धरे हन ते का बुरा करे हन कचरा? का बुरा करे हन कचरा? शरम नहीं आय पियकड़ू? अबे वाह! कौन कहता है दारू खराब होथे रे? भाई मन दू पेग मारथे अउ चैन से सोथे रे। हाँ। ओकर डइकी लइका मन जिनगी भर रोथे रे। हमला सिखोबे ते फुसनू। तोला कब के कहत हों, मोला दूरिहा के नहीं दिखे वो, नजीक के नहीं दिखे। मोर आँखी के इलाज करवा दे, का तोर कान हा फूट गे? तोला दूरिहा के नहीं दिखे? नहीं दिखे। नजदीक के घलो नहीं दिखे? नहीं दिखे। अरे साला, इलिया। काय? देख ऊपर में देख, का दिखत बादर में रे? वो बादर कोती लवा? हाँ। आई वो हा चंदा ताय वो। अउ कतिक दूरिहा के ल देख डरबे बे? कतिक डरबे? कतिक तीर के ल देखबे? घुस जाबे अंदर। कभू कभू नेटवर्क नहीं होय। अरे हम तो तोर बर ताजमहल बनाबो कहेन कचरा। ये साले लोने बास नहीं होइस। लबरा, ओ, लबरा, लबरा, तेरे प्यार में लबरी हो गई। वाह। लबरा, तेरे प्यार में लबरी हो गई। अउ घामे घामे किंजर किंजर के चितकबरी हो गई। वाह, वाह, कम बोले, फेर बम बोले। चुप। चल खाय के जुगाड़ कर। ए कचरा सुन तो। का हो गया? अरे ते जानथस ना, खाय के पहले मैं बढ़िया भजन सुन। और मारे चेथा भी चेथा। मस्त वाले भजन सुनाना भाई, बढ़िया वाले। ठीक है, ठीक है, ठीक है। मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मैं झंडू। मैं कहा तो कोई बढ़िया तो भजन सुना है, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। अरे होन दे मुन्नी बदनाम, हमला का करना है यार? ए मुन्ना सलामत रहना चाहिए बस। अंधियार में रेंगत आहस मुन्ना, मार रत्ता के तीर में ठोमा ठोमा मारे थे। लोटा पानी को था, वो ज्यादा पसंद नहीं आया भाई। अउ खा पी जा, आइए, आराम नहीं आया। पिए के जिनिस में गोड़ धोवत हस, सरकारी चीज में गोड़ धोवत हस। ये सरकारी जिनिस है ना? हाँ, त सरकार बेचत हे त सरकारी नहीं होइस वो। अरे हाँ। अरे, ये तो सुंदर लोटा पानी दे, बेकर आँखी फूट गे। एमे गोड़ हाथ धो, खा पी जा, सुत। दारू पियाहूँ रे। हाँ, अइसने माई लोगन के गोड़ धोते हो तो काबर तमाशा होथे? ए मेरा। कोन पर गिस बे? कोन पर गिस बे? अरे मजा से बात तो का बे? हमरे घर में हमला पड़ेगा। चुप रह, क्या करा? तमाशा करत हस। सोच रहा खा। मना नहीं समझ लो बेटा मेरे को। वाह, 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 वाह। चुपचाप इधर थाली में भात साग खा। काला क्या बन सकते हो? देख ले, दारू दिखत ओला बहिनी। भात साग दिखत, एला दाखो मोरे। का बताऊं रे, कैसे कटा रहला वो। ले, ले खा ले वो। ले, ले। ले, ले वो दारू काट कर ही वो। दारू दाबा ही वो। ले ना। ले ना, खा के बैठ के, ओको पिया खात रहे, मैं का, हर बने, मैं, प्रोग्राम है, अकी की मछली आने बन टंचा ले गोंदली में बघार के, एक नकल देख, बंद हाथ पिया। अबे, कामे बघारे साग ले रे। गोंदली में? तोला प्याज नहीं दिखिस बघारे बर बे? साले गोंदली में बघार के पूरा सत्यानाश कर दे। दिमाग मत खराब कर। मंदहा, ये गोंदली प्याज अलग-अलग? अलग-अलग होथे। कैसे अलग-अलग है? देख। हाँ? मरार मन ह बोथे अपन बारी में। हाँ? एदतकी बड़-बड़ होथे नान-नान। हाँ? तेला गोंदली कहिथे। आई। अउ सरकार मंगाथे बाहिर ले। हाँ। यहाँ पड़े पड़े। हाँ। तेला प्याज कथे, समझे? अइया काय हो? मरार के नान नान, सरकार के बड़े बड़े। अरे भात ला तो चिपरी कट रहे थे, चिपरी। आधा रात के आहत मंदहा, कंट्रोल के चाउर हे। कतेक सुवाद पाबे? खाबे त खाने मर जा, सोच। अबे हम आधा रात के आन, हैं? चाहे कतको बेर आन। हैं, हैं। फेर हमला तो भात टनाटन चाही ना। काम बुता घलो टनाटन करे करना। काम मा जंगल जला हमला काम बुता करे के जरूरत नहीं है रे। काबर? बहुत पैसा है हमार कना। कुछ नहीं है। बहुत खेत खार है। मैं नवा ससुराल आ रहे हूँ बहिनी, आधा जमीन सूरा के हमर ससुर मन के रहिस हे। सबल बेच बेच के, बेच बेच के फोकला पार देत मंदहा पियकड़ू। ते का समझथस? हैं? येला हम शौक बर पीथन। मरत तो हस। चक, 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 चक मत कर। येला शौक बर नी पियन कचरा। त? येला हम अपन गम भुलाए बर पीथन, गम। हाँ, सरी छुरा गम तोरे मुड़ी में खपला होई चंदवा। हाँ। का होगे तोला? अरे, हैं? हमन ले नान नान संगवारी मन के बर बिहाव होगे। हैं? दू दू तीन तीन झन लोग लइका हे। हैं? हमर एको झन लोग लइका नहीं हे। हैं? ओ मन कहिथे, वो देख, इस बार जात हे। हैं? एको झन लोग लइका नहीं हे सारे। हैं? अइसे कहिथे। हैं? हरिशंकर ला जानथस? हरिशंकर नायक ला के? हाँ। जानत हन करबेल वाला। ओकर बिहाव होय के महीना होय रे? अरे ओकर बिहाव में वो सावन भादो कुंवार कातिक अगहन पूस जनवरी फरवरी मार्च अप्रैल मई जून जुलाई अगस्त, 6 महीना। 6 महीना। हाँ। अउ ये 6 महीना में उकर घर हाँ। यह रोड के कोंड़ा टूरा लइका हे, समझे? अरे, अरे, हाँ, कहाँ वो? 6 मासी लइका, वो यहाँ कोहड़ा बरोबर। जा, हाइब्रिड वाले हो सकत रे भाई। काबर आजकल हाइब्रिड के जमाना हे। हमर बिहाव के साल हो हे? 20 साल, 20 साल होगे मांदा, हाँ? 20 साल होगे भाई हमर बिहाव ला, 20 साल। हैं? अउ साले अभी जिकी नहीं धरे। का मैं सोयाबीन मूंगफली हूँ? ते जिकी फूटी ही मांदा, हाँ? अबे मैं कुछ नहीं सुनना चाहूँ। काबर? मैं कुछ नहीं जानूँ। काबर? आज तोला 5 मिनट के समय देत हों मैं। काबर? अउ ये 5 मिनट में मोला हाँ। एक सुंदर गुड्डू चाहिए, बस। तोला शरम नहीं आय? 5 मिनट में तोर दाई तोर होय होही। अबे मोर दाई जिनके बोलना करे, काबर नहीं बोलबा? कुछ नहीं बोलना मोर दाई ला, कुछ नहीं बोलना। मोर दाई ह तो तोला अपन बेटी बरोबर राखिस रे। ते का दे हस? एक ठिन नाती के सुख नहीं दे सकेस। बगैर नाती के वो ये दुनिया ले सिधार गे। अउ हमर दाई बोलबे रे, निकाल साले हरैया ला। सब बेच देंगे हम, सब बेच देंगे। वो दारू भट्टी तोर पार्टी ही, ए ले। सब उड़ा देंगे। ए ले, मर जा, वो मर जा, वो मर जा दारू भट्टी। अरे मर का दस। अरे हमला नसीहत देथस, हमला नसीहत देथस। नारी जात अस, नसीहत दे के कोशिश मत कर। दू कांवरा खा अउ चुपचाप एक कोंटा म पड़े रह। इही तोर नियति हे, समझे? अउ कान खोल के सुन ले, आज के बाद ये घर में तोर बर कोई जगह नहीं हे। निकल जा मोर घर ले। साले हमला नसीहत देथे। परमेश्वरी कभू क्षमा नहीं करे। दाना दाना बर तरसबे रे पापी। झन हंसव ओ बहिनी हो, थोकिन सोचव तो, महूं तो ककरो बेटी हंव ना। मोरो दाई ददा मन तुंहरे मन सही पाल पोस के बड़े करिस, बर बिहाव करिस। महूं तुंहरे मन सही सपना संजो के ससुरार आ रहे हंव बहिनी, कि मोरो नान नान लोग लइका होही, मन लगा के पति सेवा करहूं। मोर आदमी दारू नहीं पियत रहिसे, वो नहीं पियत रहिसे। पता नहीं ये रोगहा दारू वइसे लत लगिस के दारू आज मोर सऊत बरोबर हो गे। अउ ये सऊत के पीरा ला हम माई लोगन ले ज्यादा कोन समझ सकथे, कोन महसूस कर सकथे? मैं तुंहर गांव छुरा में एक बात पूछे बर आए हंव, एक बात जाने बर आए हंव कि ये दारू रूपी राक्षस ला कोन बंद करही, कोन मार के भगाही? ये पुरुष रूपी समाज कि उहां बइठे ते सरकार, कोनो बंद नहीं करे। ये पुरुष रूपी समाज ला अपन मस्ती मारे से मतलब हे, अउ वो सरकार ला अपन सरकार चलाए से मतलब हे। फेर सरी दुख के गाज तो हम माई लोगन ऊपर गिरत हे ना। हमर लोग लइका के भविष्य बर्बाद होत हे। 10-10 एकड़ के जोतनदार आज दाना दाना बर भिखमंगी होत जात हे। एकर कारण सिर्फ अउ सिर्फ दारू हे। इसने मुटुर मुटुर देखत रहू तो कहूं अइसे मत होय कि तुंहर दुवारी में एक कचरा बाई रोवत हे, तुंहर चुप रहे में पूरा छत्तीसगढ़ में कचरा बाई हो जाही। जाग जाओ बहिनी, जाग जाओ, जाग जाओ। अपन मरे सरग नहीं दिखे। नारी शक्ति में बहुत ताकत होथे। काबर कोनो कहे बहिनी कि कुकुर ल कतको दारू पिया दे, फेर वो मनखे नहीं बन सकय, इंसान नहीं बन सकय। अउ ये मन ल एक पाव तो दारू पिया, कुकुर ले वो पार हो जाही। जाग जा। ये कविता दीदी ल देखत हो? ये कविता दीदी मोर बड़े बहिनी हे, मैं ओकर छोटे बहिनी। अउ हमन दोनों बहिनी पिछले 13-14 साल से राजनांदगांव ले मुड़ी म पागा बांध के अउ दमदमा के कछोरा फिर के निकले हन। अउ छत्तीसगढ़ के नगर शहर गांव गांव में जाके बहिनी मन ला जगावत हन, बहिनी मन जागत हे अउ अपन गांव, अपन नगर, अपन शहर ला नशा मुक्त, निर्मल, स्वच्छ अउ आदर्श गांव बनावत हे। मोला विश्वास हे, आज नहीं तो काली, काली नहीं तो परन दिन ये छुरा हा नशा मुक्त, आदर्श, निर्मल अउ स्वच्छ गांव कहवाही। तुंहरे परसादे, तुंहला आगू आए लगही, सबो बहिनी मन ला जागे लगही।